हो जब निकले घर से बहरिया अच्छा है सब लड़ावल नजरिया हो सब झूमल चाहे गुर गल रे कि गुरी तोरी चुनरी बा लाल लाल रे गुरी तोरी चुनरी बा लाल लाल रे आ रोड पे चले लूटा भागा गोदी तोरे चुनरी पर लाल लाल रे गोदी तोरे चुनरी पर लाल लाल रे कितना दे दी कि जौनी कलेजवा में पढ़ाई के कॉलेज में पढ़े वाला हाथ उठावा लो देखा करो ना भाइयों के जौनी कलेजवा में अरे साहेबगंज कलेजवा में लोग पढ़ाई लइका लइका में साहेबगंज कलेजवा में साहेबगंज इंटर कॉलेज लइका लइका में जानमारी गोरी गोरी गोर गाल रे जानमारी गोरी गोरी गोर गाल रे ये जानमारे गोरी लिपस्टिक लाल रे आ रोड पे चले लूटा
कि सुंदर रतन बाड़ू सुंदर रतन बाड़ू तोहरो सुंदर रतन बाड़ू तोहरो जोड़बा कहले सुंदर रतन बाड़ू सुंदर रतन बाड़ू तोहरो ना जोड़बा पहले लइका सलाई की भी जोड़बा चर्चा के देखत हो चर्चा देखा हो कि चचो पूछत बारे हाल चाल रे बता दा ठीक ही है कैसे इतना प्यार करने वाली जनता है सामने दिल खोल के मुझे करना है एकदम महाराज